परभाती उठ 15 तारीख, 14 तारीख फंदरी मंडप घालो। 15 तारीख परभाती से उठन घर लिपा पोती करो, घर घर से। उंदाड़ सके सांदी दिरो, गाय पियो मत, काटो मत, नाचो मत। सास से सुचिर भूतम रो। अन घर घर से भजन करो, उंदाड़ टांडेम से सामूहिक भजन करो। फोटो रो तो फोटो मेल दो, फोटो आयवाळो छे से। कत मंडलेम करो, कोई सरकार कर रे हन कोनी। आपण टांडेम भी से भळन करो तो रेको मेला लग जा, जो सामूहिक रच, तो घर घर भजन करो, धावो। अन कोरी कोर कर रे छे, हनु काई छे, कोरी कोर सरकार पिसा ही दस को काई को दसो, एरी पिसा आपणे जरूरत छे, देतो दे दो। आपण घरे घरे 1.25 रुपया घालन, पण सेवालाल भोग भंडारा करा, घर घर भजनी करा, भजन करते रहे तो आपणो काळ कट जाय। अन उंदाड़ काई एक दाड़ो सत्यती रो जरा, शिवरात्रि दिवाळी रजू, जरा ऊंचो मुंडी मत करो, नाचो मत, सेवा आशीर्वाद से वो काई को गोरू रो आपणो निशानी काई छे जको से शिकवाड़ी। उंदाड़ से आपण समाजेम केवाळ जको को एक एक जातेन शिक दो, बुद्धि दो, मोटे छे जको से सामूहिक सांभळो, दाड़ी काम दरच आपणे, दाड़ी से नोकरी शुरू कराच आपण, उंदाड़ एक दाड़ समय दो, आ कार्यक्रम सुदो करो, से मालम छे जेनी सेनु शिक दो, आचार विचार से नेमेती करो। भगवान सेवालाल सेन सद्बुद्धि दो केन, अचे करा भगवान सेवालालेन आशीर्वाद मांगरो सुमय समस्तम शेरवास। जय भवानी माता, सेवालाल महाराज की जय, गोर बंजारा।